जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर इहाँ बेंदरा आगे हे बहुत सारा, त बेंदरा ल भगवाए बर आए हवय चाचा एक झन। ले बेंदरा ला भगवाए बर बंदूक धर के आए हवय, त ओला देखे बर ए देख सकत हव, भीड़ लगे हवय लइका मन के। हमर अम्मा मन ह, लइका मन ह पूरा झूम गे हवय, अउ महू ह जात हव देखे बर। चला आप मन ला पास से देखावत हव, बंदूक म गोली डाल डले हवय, अउ निशाना लगात हे संगवारी हो। त ए देखव, मस्त बेंदरा मन ह बंदूक के आवाज ल सुनही त भागही। आ दादा। बंदूक के आवाज इतना तेज हवय कि बेंदरा मन ह डरा के भग जथे। ए देख सकत हो आप मन ह, पूरा बंदर मन ह अब भगे ला धर लिन संगवारी हो। पूरा बंदर मन ह छुप के बैठे रहिन हे पेड़ के अंदर म, अउ गोली के आवाज ला सुन के निकलिन हवय। दो गोली चलाइस हे चाचा, मगर दोनों गोली छिता गे रहे, तीसरा गोली एकदम ब्लास्ट होइस हे धमाकेदार, त बहुत मजा आ गिस हवय। आज सुने हो ना, कल के नहीं सुने पा रहे ना। कल बनाबो ऐसे ही कि हमन ह निकले रहेन, पर कल ना भग जाए आवाज ला सुन के डर के, त नहीं बना रहे संगवारी हो। आज बनाए हन, कैसे लगिस हमर वीडियो ह कमेंट करके जरूर बताओ। मिलथन हमन अगला वीडियो में, त जय जोहार, जय छत्तीसगढ़।